किस्सो नंबर 6। मोला कनन वारी खे मार। वताए फ़कीर हिक ढगी धारी हुई, उन जो गाह वताए फ़कीर हिक ढगी धारी हुई, उन जो गाह पिठू पाण कंदो हो। रात जो जॾहिं गाह ढगी खे ॾेई वञी सुम्हंदो हो त पाड़े वारे जी गॾह अलाए जे केॾी महिल अची गाह खाई वेंदी हुअसि या गाह मथां मुटी वेंदी हुई। अॻिते वधण खां पहिरियां हिन वीडियो खे लाइक कयो, सिंधी खोजी खे सब्सक्राइब कयो ऐं बेल जे बटन ते ज़रूर क्लिक कयो। गॾह जो खाधल ओबरायल गाह ढगी कान खाईंदी हुई। मुट जी धप सोगराण करे बि गाह खे वेझे न वेंदी हुई। तां जे ढगी खीर सुकाए वेई। वतायो सुजाग थियो हो त गॾह खे का सेखत ॾियां, पर हू छुरक भॼी वेंदी हुई। तां जो ढगी खीर सुकाए वेई, नेठ कक थी पियो। हिक रात जो अलाह साईं खे ॿुधायई त मौला इन्ही वॾनि कननि वारीअ खे मार, इन्ही वॾनि कननि वारीअ खे मार त मुंहिंजी मंझांसि जिंद छुटे। ईअं चई सुम्ही रहियो हो। सुबुह जो छातो ॾिसे त ॻऊं भटारी टंगियूं टेड़े पई आहे। हू वियो, वञी गेटीअ में बीठो। उतां हिकिड़ो अंधो अची लंघियो, उन खे ॿांह खां वठी अंदर आयो ऐं चयाईंसि त हाफ़िज़ ॾिस त हीउ कहिड़ो जानवर मुअल आहे। अंधे ढगीअ खे मिनाड़ी हथ लाइ ॾिसी चयो त हीउ त ढगी मुअल आहे। वताए आसमान ॾांहुं कंध मथे खणी चयो अरमान जी ॻाल्हि आहे। मूं चयो कननि वारी मार, तो हणी सिंगनि वारीअ खे मारे छॾियो आहे। दोस्तो, सिंधी खोजी खे सब्सक्राइब करण न विसारींदा। वीडियो खे लाइक कयो, शेयर कयो ऐं कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो ज़रूर इज़हार कयो।